जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी सुबह के 9 बजत हे, अउ हमन नाश्ता कर चुके हन। डकारी मोला अभी तक आत हे। तो सबसे पहली का जात हँव मैं बारी। एती बर मैं सब्जी सुधार लिए हूँ, 9 बजत हे, अउ बाकी झन मन बारी में काम करत हे। तो चला फिर ओती जाबो। सब कोई तो चल दिए रहिसे बारी में, लेकिन मैं हा एती बर नाश्ता वास्ता करे के बाद में सब्जी सुधारत रहे हूँ। अउ बहुत कन रहिसे भाजी हा, तो ओही ला साफ करे में बहुत टाइम लग गिसे। देखत तो हा जड़ी जाकड़ा कतका कन हे, अउ कांदी भी बहुत कन रहिसे, तो आलू अउ पालक भाजी काट लिए हूँ, अउ टमाटर ला चिंटू एती बर ला के रख दिए हे। अउ अम्मा हा पानी चढ़ा दिए हे, यही मेर नाश्ता बनिस ना, तेखर सेती ओही में चढ़ा दिए हे अभी पानी, खाली रहिस ता। अउ नाश्ता वाले बर्तन ह भी रखायच हे ए मेरा, अउ पानी चलत हे, पानी भराते हे। अउ चला हमन जात हन बारी कती। अरे दादा, नानू के बुता। का का करत हे सब? बाबू लकड़ी काटत हे। ए, जीतू थक गे। चिंटू ला कछुआ हर जगह दिखथे न बेटा, कती कछुआ? इही मत पाए हे लड्डू मन। कब? वो दिन मछली मारत रहिन तो। बड़का? कुछ नहीं करता वही में। दही में पद्मा मन मछली मारिस ओ दिन, ए डबरा में। भारी गाना सुनत बैठे हे। कैसे? कैसे? थक गे? हाँ। कहाँ हे तोर कुदरा गैंती? का गैंती? कुदरा। गैंती कहिथे का? कुदरा नहीं, कुदरा कहिथे। अच्छा, जेन दोनों साइड रहिथे तेन ह गैंती। कोन मेर ला खने हस तें? धुन नहीं खने हस। खने हो भैया। मजा आइस? लाल हो गए हैं। नहीं दिखत हे लाल। ले जा। हाँ, गोलू। जिमी कांदा निकलत हे। कती? हाँ। ले जा। छोटे। चिंटू, बाय। ये तो बांस के लकड़ी हे, अति बरही हे तो। एती के सब कांदा भाजी लगे रिहिस तेन गए। एक जोरा ह घलक गए। उल सकत हे, लेकिन एदे जड़ी हवे। अभी मस्त दिखत हे, लेकिन कुछ दिन के बाद में फेर कांदी कचरा हो जाही। बिही नहीं फरे हे का बेटा? बोहा, खाना कोन बनाही, त बनाबे? फंसत हे बरी, नारबे मार गोड़ म। ए दे बोहा गई चिंटू ह, एला मैं लेगत हूँ अब घर। अंगना में बैठबे, हैं? त बैठे बैठे देखबे, मैं खाना बनाहूँ, हैं? यस बोलो। हाँ, गुड बॉय। चिंटू मोला देखिस त नहीं रहिस हे बारी म, तोला मैं लेके आ गे हूँ अपन संग म। अब मोबाइल मांगत रहिस हे, त बाबू के मोबाइल ला धरा के बैठार दिए हूँ। ओकर बाद फिर मैं चढ़ा दिए हूँ खाना ल, तो पहली बना लिए हूँ पहली। ओला, मतलब भात ला पसाए के बाद म फिर चढ़ाए हूँ साग ला। तो साग ह मोर भुंजात हे, पालक आलू के साग। तो सबसे पहली मैं आलू ला भूंज लिए रहे हूँ, नहीं तो फिर नहीं भुंजातिस। आलू भुंजाना जरूरी रहिस हे, आलू भुंजाथे तो खुद आधा पक जाय रहिथे। तो अभी भुंजातेच हे, पानी निकलत हे सब्जी ले, तो एला अच्छा से तोप तोप के भूंजबो। तो पैना ला ढक देथव मैं, फिर थोड़ा देर के बाद मिलबो। नहा खा के हो गए हूँ मैं तैयार, अब पैकिंग शुरू कर दिए हूँ। ये दे बैग ला धरे हूँ, अभी पैकिंग कर लूँ, ओकर बाद फिर एहू मन होही तैयार। अभी नहीं होहे तैयार उमन ह। तो हमन जाथन बिलासपुर, रास्ता म वीडियो नहीं बना, ओकर वजह से मैं सोचे अभी बता देथव कहिके, त उहें जाके फिर मिलबो। हमन घर पहुँच गए हन अउ साफ सफाई म जुट चुके हन। अउ चिंटू ला भुलवारत हव खेल कहिके, त नहीं, मोबाइले चाही कहिके कहत हे। तो सबसे पहले अलमारी से शुरुआत, काबर के बैग ला खाली करना रहिसे, तो कुछ ए तरीका से जमे हे। ये दे, पूरा भर गे हे, छोटे से अलमारी हे, का करते एडजस्ट करने लगे थोड़ा से। टीवी चलत बस रहिसे, देखत नहीं रहिसे, तो बंद कर दिए हैं। अब ए अलमारी पर मैं लाया रही हूँ स्टिकर। दिखा बेटा, दिखा ना छोटा बच्चा। मम्मी, वो ले ली, वो दे, शुभ लाभ रखे हैं चिंटू, हाँ, और ये स्वास्थ्य। बोल, आओ, ये वाले स्टिकर। हाँ बेटा, तो ये वाले अलमारी में लगाए कहा था। दे बेटा, नहीं निकाल मत ना, अभी निकाल देबे तो फिर कैसे लगाबो रे? हाँ। एदे शुरुआत हो गए हे चिपकाए के, चिपक गए, आसानी से निकल गए। एमा वीडियो में उल्टा उल्टा दिखत होही। ये शुभ लाभ बहुत सुंदर दिखत हे अलमारी। तो स्वास्तिक ला इही में चिपका दे। दोनों ला? हाँ, एक एक पर चिपका दे। अब कति बर लगाहूँ, अउ जगह तो है नहीं है। चिपकाए वाले नोहे का चीज है जी। नहीं, चोप एमा। ये लोग कुछ और तरीका से चिपकाथे का यार? हवे? वाओ। ए दे गिर गए। छुए भी नहीं पाए रहे हमें, गिर गए। वो पता नहीं कैसे लगाथे। ओही मस्त लगत हे, अब चोप हे तो ओही में लगही ना भाई, थोड़ा चपक के रखे रही। नहीं, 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 ओकर नहीं है। ते का वाले गोंद लगा के चिपकाथे का? तोर पास तो रहिस ना? अरे, धुर्रा आ गए। तो आर्टिफिशियल मन इसने होथे, थोड़ा देर तक बस रहिथे, ओकर बाद फिर परेशानी करे लगथे। तो ठीक से एमा ना चिपकत नहीं है, तो कोई बात नहीं, कैसनो करके चिपकाबोचे। तो चला अभी जाबो कहाँ, मार्केट साइड सामान खरीदे। हमन बुआ मन इहाँ आए हन अभी, चिंटू ला इहे लाए हन, थोड़ा सा कुछ कुछ सामान ले जाना है, कल छोड़ के जाबो के सोचत हन। तो बुआ मन इहाँ आए हन तो देखा, न्यू बेड, नया बेड लिए हे ना बेटा। तो कुर्सी भी बहुत सुंदर लगत हे। चला मैं आप मन दिखात हूँ। तो एक टी टेबल, ऐसा तो बेटा, तो बैक कैमरा से ही जीतू सीधा बेड में बैठ गए हैं। अच्छा लगत हे। तो ये नीचे तो बिल्कुल भी झाड़ू लगात नहीं बने, नीचे म हे पूरा बेड ह। बाकी जेन मैट्रेस हे वो अच्छा हे, अच्छा गद्दा वाला हे। तो एमा आराम से चार, तीन आदमी एकदम आराम से सो सकत हे। अब बाकी एडजस्ट करही तो चार झन। आए रहिस टी टेबल, आए रहिस कुर्सी। बुआ चाय बनात हे, हमन आए हन त। आए रहिस अउ कुर्सी जे नया हे अभी तक। जैसे कोई कोई आ जाथे ना, फूफा टीचर हे तो कोई भी आ सकत हे, ते वाले लिए हे। ये चिंटू, मजा आया? मजा आया बेटा? ए तो खाली हिकरी डिकरी डक। चिंटू ह बुआ के साथ बहुत बढ़िया घुल मिल गे हे, मस्त खेला लेथे बुआ ह। तो सोचे रहेन इहें छोड़ के चल देबो कहिके, लेकिन अभी लइका मन भी नहीं है ना मोर देवर मन, तो मैं ह रुक गे हूँ। जीतू बोलिस हे, "तैं रुक जा, अउ रात भी होत हे, तो मैं ह जल्दी से सामान लेके आ जाहूँ" कहिके, तो महूँ रुके हूँ। अभी ना 8:45 हो गए हैं, हमन अभी खाना खा के उठे हन जस्ट। तो थोड़ा सा आराम करत बैठे हन। चिंटू अभी सोइस त मोला मिलिस मोबाइल ह, तो मैं बनात हूँ वीडियो। अभी ना चाचा आए हैं, फूफा के दोस्त, तो का लेके आए, देखा बुआ रात के गुपचुप बनात हे खाना खाए के बाद। आज मोर गुपचुप खाए के मन रहिस हे, कहे रहेंव कानन में रोकबे गाड़ी कहिके, हाँ, नहीं रोकिस हे, भइगे का गुपचुप खाबे कहिके। और आखिर मिलिस, लेकिन खाना खाए के बाद, तभी तो पेट में जगह नहीं है, तभी से खाने के बाद एक बार थोड़ा सा खट्टा अच्छा होता है ना बुआ पेट भर। तो एक ठो खा के देखो, तो वो सिर्फ अमली पानी के नाम से, बाकी नहीं लाए अमली पानी। सूखा है? तो नहीं खाओ तो। सूखा खा ले, अमली पानी मत खा, ठीक कर। नहीं, अब खाबे नहीं करो भैया, हाँ, पानी की वजह से। एक ठो। चिंटू सो गए। कैसे भी मुँह कान धोथस? मैं ना जरहा गाँव ले आए रहूँ, ततका टाइम के मुँह नहीं धोए रहूँ आए के बाद। ओसने बुआ मन इहाँ चल दिए रहे, तो अभी मॉइस्चराइजर लगाहूँ ना, तब सबसे पहली मुँह ला धो लिए हूँ, ओकर बाद मॉइस्चराइजर लगाहूँ। मॉइस्चराइजर नहीं रहिस मोर पास, जीतू नया लेके आइस मोर बर मॉइस्चराइजर जॉय के, तो ये लगा के देखहूँ। वैसे लाइट वेट रहिथे, का लगा के देखहूँ कौन सा। चिंटू बर पहाड़ा भी मंगाए हूँ, अपन पहाड़ा के पूरा चिथड़ा उड़ा दिए हे। तो ये ह मोला थोड़ा से कुछ ज़्यादा खास पसंद नहीं आथे। जीतू अकेला गे रहिस, मोला लेके नहीं गे रहिस हे, जैसना मैं मंगाए हूँ तैसना, हाँ, थोड़ा सा मोला नहीं लगत हे, तो चेंज कर देबे कहिके कहत हूँ। खुशबू ठीक ठाक। बहुत कन मॉइस्चराइजर लगाहूँ मोर चेहरा ला, बहुत ज़्यादा ज़रूरत है मॉइस्चराइजर के। तो दवाई मन ला खाए थच? आज नहीं खा पाए हूँ। खा लेबे। कल ले फिर से शुरुआत करूँगी। कल आज में का है? एक केस मन है ना, कंघी भी नहीं करे हूँ वहाँ ले आए के बाद में। तब मैं मॉइस्चराइजर लगा लिए हूँ, तो बिल्कुल भी चिपचिपा नहीं है, लाइट वेट है, बढ़िया है मॉइस्चराइजर है। तब एला मैं रख देता हूँ। और जीतू हर सब्जी ला ला के जमा दिए रहिसे, वो घर आए रहिसे एक बार, मसाला लेके आए रहिसे, तो ये सब्जी मन ला पहुँचा के गइसे अउ मसाला लेके गइसे बुआ मन इहाँ। तो ये सब नहीं रहिसे, तो एमन ला लेके आइसे। मिर्ची देख तो कतका कन हे मिर्ची ह, ये दे जना मन एखर साग रांधी तइसना, मिर्चे मिर्चा के साग रांधी तइसना ले आए हे। अउ धनिया बहुत सुंदर दिखत हे, बिल्कुल बिना दवाई वाला धनिया हे तइसे दिखत हे। टमाटर, मेथी हे, अउ का हे, मूली हे, मतलब मुरई। अउ एह मुरई के भाजी, एला अलग निकाल के रख दिए हे जीतू। तो खैर, मोर एक काम तो आसान कर दिए हे। अउ चावल नहीं रहिसे, चावल भी ला हे, दिखात हव। तो ये दे, कै किलो हे जी चावल ह? 5 किलो हे। तो ये दे हे चावल 5 किलो लेके आए हे, ज़्यादा कन नहीं रखन, फिर से ले आथन। सब सामान ला ओखर जगह म रख दिए जीतू ह, मोला कुछ करे के जरूरत नहीं है। अब स्वामी जी फिर से पंखा चालू कर दिए। वैसे ओतका ज़्यादा ठंडा नहीं है, कोनो समय ठंडा लगथे, कोनो समय गर्मी लगथे। ए, त पहलवान हस भैया, मर्द को दर्द नहीं होता कहिथे, तइसने मोला ठंडा नहीं लगत हे कहिके आऊ अइसे करत हे। तो हमला कोनो समय ठंडा लगत हे, कोनो समय गर्मी। तो एमा का बोलथे, वो पंखा मा ना, का कहिथे जी तोला, ऑटोमेटिक का? हाँ, कम ज़्यादा करे के जी। हम नहीं कहन दादा कंट्रोलर। तो पंखा मा कम ज़्यादा करे के नहीं है ना, ओखर वजह से नहीं हो पावय, तो डायरेक्ट चलथे पंखा ह। कब के कहत हव बनवा दे, बनवा दे कहिके, लेकिन नहीं बन पात हे। एला टाइमे नहीं मिले, संडे के टाइम मिलथे, तो एती तेती मा बेमतलब के वो तै 12 ला बजा डारे ना, कहिथे, तो इसमें ना टाइम हो जाथे। बेमतलब के वो तै 12 ला बजा डारे ना। तो सही म कब जल्दी 12 बज जाथे, जेन दिन एखर छुट्टी रहिथे ना, तेन दिन खाना पीना के बनात खात ले, अउ खाए के बाद तुरंत तो निकल नहीं, कोई भी नहीं निकल सके, ओमन छनिया जो हर तो अउ निकले के मन नहीं लगे धूप म, तो वही कारण से हो जाथे टाइम। आते साथ चिंटू घड़ी ल देखत रहिसे, वो दे घड़ी, ऐसे कहथे, चिंटू ल घड़ी बहुत ज़्यादा पसंद हे। वो राइम्स चलथे ना, हिकरी डिकरी डक, वही म घड़ी वाला चलथे ना, तो चूहा हे अउ हाथी, ये सब मन घड़ी ऊपर चढ़थे, त वही कार्टून ला एह ज़्यादा देखथे, त ओखर सेती घड़ी के ऊपर म महू चढ़त हव कहिके, जैसे कि पहाड़ा म भी फोटो देख डरही ना, त अपनो चढ़े ल करथे। त अब ज़्यादा बातें नहीं करते हुए यही मेर हम अपन वाणी ला विराम देबो और वीडियो ला भी यही मेरा का करबो, आज की वीडियो ला समाप्त करबो। तो वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा और हमला देहा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।